इंटीग्रेटेड रिकॉर्डिंग स्टूडियो सुनवर्सा राज सहरसा। ससुरे में मोटाले नैहर में लड़की गावो ठीक से न खाले पिया बार के प्यार बाटे ससुरे में मोटाले कोई से के होई गइलू एतना घमंडी हो एतना घमंडी बोला ले लंगरिया चलावेले गरिया चलावेले बलमुआ देखेले नहीं लाल झंडी रे गरिया चलावेले बलमुआ देखेले नहीं लाल झंडी गरिया चलावेले बलमुआ गरिया चलावेले बलमुआ देखेले नहीं लाल झंडी रे गरिया चलावेले बलमुआ देखेले नहीं लाल झंडी। स्टूडियो सुनवर्सा राज सहरसा। बिहना भाता रहो रोज घुमावत रहनी सहारा बाजार रहो यार नियन माजा रहो बिहना भाता रहो रोज घुमावत रहनी सहारा बाजार रहो बंसी मिस्टर सूरतिया ना भूले हो राम प्यार भइल पढ़ गई स्कूले हो राम कोई से के होई गइलू एतना घमंडी हो एतना घमंडी बोला रे लंगरिया चलावेले बलमुआ रे लंगरिया चलावेले बलमुआ देखेले नहीं लाल झंडी रे लंगरिया चलावेले बलमुआ देखेले नहीं लाल झंडी। प्रमोद प्रेमी।